जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन ला मोर यूट्यूब चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं करत हूँ ब्लॉग के शुरुआत। तो अभी सुबह के 11 बजत हे संगवारी हो। तो अभी खाना पीना बनात हूँ, मूली के सब्जी और चावल बनत हे। और ए हा रोनू हा बहुत रोवत रहिस हे, काबर कि पापा हा दुकान में थोड़ा बिजी हे, तो मैं सुला देन, त बहुत रोवत रहिस हे। तो मैं अलग खाए खाए पाए पाए खाना बना लागथे। वो दे दादा वही जा, चल जा दादा के पास जा। तो यहाँ पास विभू और शिवाय दोनों भाई नहला चुके हों संगवारी हो। तो नहा डले दोनों भाई, तो दोनों भाई ला नहला डले हों। तो एला धूप दिखाए बर लेगत हों, ओला ओकर मम्मी बाड़ी तरफ दिखात हवे। तो फिर मैं धूप दिखा के एला रूम में सुलात हों संगवारी हो। अब ए सोही तो फिर मैं बाकी के काम करहूँ अपन दोपहर के। तो आप मन ब्लॉग में बने रहो। यहाँ पर सो के उठ के खेलत हवे विभू ह। मस्त। बुच्चू, बुच्चू, बुच्चू। बुच्चू, बुच्चू, बुच्चू। उठ जा, उठ जा, उठ जा। देख ले, देख ले, देख ले। देख ले, देख ले। देखा न। तो संगवारी हो, हमन दुकान आए हन ना बाबू। शाम होवत हे, वो भी एमन गे हवे, वो भी मोर पति ह कब बाहर गे ताय नहीं। तो दुकान में फिर आए हैं सामान दे बर। विभू ल लेके गे रहे हूँ, का नाव जी? कॉपी, 10 वाले। तो लइका मन कॉपी ले लाए हवय। तो मतलब कॉपी देखात हूँ। के ठो चाहिए? दो ठो। हाँ। ठीक। अउ का दो? हो गए दुकान पर, तो एला फ्राई करके दूहूँ। तो आप मन बने रहो ब्लॉग में। तो हाँ संगवारी हो, हमर घर बैठे ला रहिस हवय कुछ कुछ संगवारी मन ह, ओकर क्लिप ला तो संगवारी हो, दीदी मन बहुत देर तक बैठे रहिस हवय, सब्सक्राइबर हरे मन ह। तो आए रहिस यहीं पास, पड़ोस में छट्ठी होवत रहिस तो वहाँ, तो यहीं के बेटी माई हरे संगवारी हो मन ह। तो बैठे ला रहिस हवय, चलो भाभी मन से मिल के आथन करके। और बाबू मन ला पाए भी रहिस हवय, तो मन ला चाय पानी पिला डले हों। तो यहाँ पास लइका पिचका सियान सब झन बैठ के गोठ बात चलत हवे सबके। तो बस यही मस्त मजा लेवत रहेन बैठ के बातचीत करके। तो अच्छा लगथे संगवारी हो, सब झन एक साथ बैठ के बातचीत करत रहबे तो। तो और सब्सक्राइबर मन भी आ रहिस हे और माँ साड़ी यहाँ पास पहन के देखत रहिस हे, अपन बर साड़ी पसंद करत रहिस हे, भैया साड़ी ला हे तो। तो आप मन देखो ब्लॉग में। और सामने में बैठे ना वाली बहू हरे, वो भी साड़ी खरीदिस हे दो ठो हमर यहाँ से, भैया मन से। तो आप मन ला भी साड़ी खरीदना होही तो आना संगवारी हो हमर घर। तो यहाँ पास लल्ला ल खेलात हे और मैं हा दीदी मन ला चाय बना के देत हूँ। तो बने रहो ब्लॉग में। चलो फ्राई करेंगे जल्दीबाजी में। ये भी लगभग बन ही जाही, लेकिन वेट करें, थोड़ा दिक्कत है। तो ओमा डाले हूँ कुछ कुछ मटेरियल, एकर फेवरेट चीज। हाँ, अभी फ्राई करत हूँ। मैं करेला बनाहूँ चावल के। तो करेला नहीं बनावा, गलती से करेला काट डले हूँ, लेकिन ये भाजी है ना सड़ गई, कुसुम भाजी है, कटाए रखाए बहुत दिन से, मतलब 3-4 दिन से ज़्यादा हो गए शायद, या 3-4 दिन होवत हे। तो इही ल बनाहूँ, काबर कि ये गले लग जाही रखाए रखाए। तो इही ल बनाहूँ और दाल बनाहूँ। तो कुसुम भाजी इही ल कथे संगवारी हो, आप मन कुसुम भाजी का कैसे दिखत कमेंट करके बताओ। मतलब खाए के मन लागत कोन कोन ला? मोला आत हे, लेकिन मैं खा नहीं सकूँ अभी, ठंडा चावल है, मोर लइका छोटे है बड़की। तो एला देखो भैया, ये लेके बर बनी स्पेशल। ये हरे अंडा और का बोलते हैं ना, मटर। कुसुम भाजी टमाटर के मात्रा सबसे ज़्यादा रहिथे संगवारी हो। कई झन मन तो खट्टा में भी बनाथे अउ टमाटर में भी। इहाँ दोनों में बनथे, खट्टा अउ टमाटर में। तो फिलहाल मैं त अभी रात के समय टमाटर में बनाहूँ। अउ आप मन कइसे बनाथो, टमाटर में या खट्टा में, कमेंट करके बताहू। कुसुम भाजी बनाए बर हमन ह। हाँ, कुसुम भाजी, कुसुम भाजी ले बर्रे भाजी कथे ना, धन बर्रे भाजी अलग हे। तो कुसुम ल ही बर्रे भाजी कथे संगवारी हो, कमेंट करे रहे ना एक झन संगवारी मन ह। त कुसुम भाजी ल ही बर्रे भाजी कथे। काय बेटू, क्या हुआ? रुक जा थोड़ा सा, 2 मिनट रुक जा बेटा, ये मिर्ची काट रही हूँ ना। मिर्ची काट करके हाथ धो के पाऊंगी, है ना? हाँ। तो विहान परेशान करथे, तभो ले आप मन बर वीडियो शूट करथव संगवारी हो, तो मोर वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करना आप मन ह, काबर कि लइका भी परेशान करथे अउ घर में भी काम करे लगथे, तभो ले करथव वीडियो शूट। तो आप मन जरूर मोर वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब करना। तो बने रहो ब्लॉग में, मिलते हैं आगे। ए भाई, ए भाई, ए भाई, ए देवा, ए देवा, ए देवा, कूदथे हो, इसने इसने कूदथे मोर बाबू ह। आज फिक्स 6 मंथ कंप्लीट हो गए मोर बाबू ला, है ना? तो आज हमन फोटो शूट नहीं करे हन ना बाबू, बाद में करबो एक आध दिन बाद। थोड़ा दिन बाद करेंगे, थोड़ा दिन बाद करेंगे हम लोग फोटो शूट बाबू का, है ना? दादी कैसे बोल रही है, बहुत देर हो गया, मम्मम नहीं पिया है, है ना? चलो मम्मम पिलाऊंगी, मम्मम। तो संगवारी हो, विहान ह सो गे, अब सोए के बाद बनाहूँ सब्जी, सब्जी बनाहूँ। यहाँ पास में धर दे हूँ मेरे भाजी ला, उबल गे हवय। उबले के बाद कुछ ऐसे हो जाथे संगवारी हो, एकदम पक जाथे ह। मटर सब्जी बनत हे। और मटर नहीं बनत हे, भाजी हे, खिलाए वास्ते। बेला एक झन ला लाइस हे। कहाँ गे रहे बाबू? तो यहाँ पास में यहाँ तड़का लगाहूँ, तेल डाल देने हैं, मेथी पत्ता, हरा मिर्ची और लहसुन, प्याज, अतना के तड़का लगाहूँ। तेल गरम हो गया उधर। तो फिर चलो ब्लॉग में। दाल बन चुके हैं और पानी बॉईल होवत हे, गरम होवत हे। पानी तो बॉईल कर चुके हैं बहुत देर से, और बनत हे अभी सब्जी। दाल बन गए, चावल। तो यहाँ पास सब्जी बन के तैयार हो गया। अब ढक देता हूँ थोड़ा सा, 10 मिनट पकही, मतलब बढ़ा के। यहाँ पास दूध बॉईल होथे। चल देवा, सीधा जात हे, हट ना बेटा। कैसे जात भाई है, देखना भाई है, कैसे जावत ले, काकर भाई है। अतना ठंडी में ठंडी नहीं लागत संगवारी हो, देख ना कैसे पीछू डाहन जात हे, अत्ती रहिस हवय, ते ओती चल दे, मैं ओ मेर खाना खात रहे हूँ, अपन ओती भाग गे। ए बाबू, कहाँ जा रहा है? कहाँ जा रहा है? हैं? आजा, आजा बेटा, आ जाओ। आप मन ला दिखात हव, एती ले एती पूरा रूम में चल दिस अउ जाके रोवत हे। आजा, आजा बेटा, आजा, आजा। तोला ओती कोन जा ल बोलिस लल्ला? आजा बेटा, आजा, आजा। हाँ, पूरा अंदर चला गया वो मेरा सोना। ओ ले, मम्मी उठा नहीं रही है, आजा बेटा, अब उठाती हूँ, ले। तो किचन भी सिस्टमेटिक हो गई एकदम मस्त। चलो, आज के ब्लॉग बस यहीं तक है। तो मिलता नेक्स्ट ब्लॉग में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।